प्रणाम नमस्कार बा आप सब श्रोता के। ऐसे तो शुरू से ही बढ़िया बढ़िया रचना गावे के आदत पड़ल बा। जब भी कोनो अच्छा रचना सामने आवेला तो ओकरा पर काम करे के मन करेला। असही आखिर के पेज पर डॉक्टर देवेंद्र नाथ तिवारी जी बहुत ही सुंदर प्यारा बढ़िया एक रचना शेयर कैलर निहा, जेकरा के आपन मधुर आवाज दे करके अजय दिवाकरन जी भेजल निहा। ये रचना के रचनाकार नर्मदेश्वर सहाय जी, उन्हें के रचना है और ये रचना हमरा तक पहुँचावे में श्री आशुतोष पाठक जी के बहुत बड़ा हाथ बा और यह रचना के बारे में गवावे में भी वहाँ के बहुत बड़ प्रेरणा बा कि रवागाई। तो हमारे एक छोटा सा प्रयास बा, आप लोग के आशीर्वाद प्यार दुलार जरूर मिली। पतझर के पहरा तनिक मधुमास आवेद, हटा पतझर के पहरा तनिक मधुमास आवेद, उदासल मन का देहरी पर किरण सबिला से आवेद, हटा पतझर के पहरा तनिक मधुमास आवेद, हटा पतझर। सकी जाता करे जा दर्द ऐसन बा, कसक ये नाम सकी जाता करे जा दर्द ऐसन बा, जिए के होशी लाले के नया उल्लास आवेद, जिए के होश लाले के नया उल्लास आवेद, हटा पतझर के पहरा तनिक मधुमास आवेद। देखता घुटन से जिंदगी उबल, झुकल आकाश देखता घुटन से जिंदगी उबल, चुकल एहसास विनती बा नया इतिहास आवेद, चुकल एहसास विनती बा नया इतिहास आवेद, हटा पतझर।
तनिक मधुमास आवेद हटापत झर। झंझाके झकोरा बहुत प्यारा, कि बादल हाकी झंझाके झकोरा बहुत प्यारा, तोहरे कि तोहरे परस प्रीतम तनिक विश्वास आवेद हटापत झर। के पहरा तनिक मधुमास आवेद हटापत झर। के पहरा तनिक मधुमास